भजे तो भज भगवान ने। अरे, अरे। अरे तजे तो तजी अभिमान। या। करे तो कर कुछ बंदगी, भाई देवे तो दे कुछ दान। जय हो। ज्ञान बहुत झीणू है। हाँ। ज्ञान अथाह है। जय हो। भजे तो भज भगवान ने। हाँ। अरे तजे तो तज दे अभिमान। अभिमान घमंड। करे तो कर कुछ बंदगी। हाँ। अरे देवे तो दे कुछ दान। दान। जीवा जा पूछ लियो। हाँ। क्यों महाराज, कुण भज्यो क्यों भगवान ने? अच्छा। कुण भज्यो भगवान ने? वा री, वा री। कुण तज्यो अभिमान? कुण करी कुछ बंदगी, भाई कुण दियो कुछ दान? जय हो। सुणबाळा जका है ने, हाँ। अगर गाबाळो समझ्यो हुवे ने, अच्छा। तो सुणबाळा हूँ बेजन डर लागे अभी ने। हाँ। के काई बूझ लेला। या। तो आ बात पूछी कि महाराज कुण भज्यो भगवान ने, कुण तज्यो अभिमान है? वाह, वाह। कुण करी कुछ बंदगी, कुण दियो कुछ दान? या। जब भाई कोई जिज्ञासु हाँ समझ्या, हाँ। जब पाछो जवाब दियो। जाओ। पहलादो भज्यो भगवान ने। बाबा। अरे जेसळ तज्यो अभिमान। अभिमान। दूजी करी कुछ बंदगी, राजा बलि दियो कुछ दान। हे बात है। क्यों पहलादो भज्यो भगवान ने। बाबा। इयां तो सभी भजे है। हाँ। पण भाई पहलाद जियान को भगत कोनी हुयो। हाँ। वो राख्यो दृढ़ भरोसो भगवान को। जय हो। अभिमान। दाता। जैसो अभिमान हो। लेकिन बीकी समय आई ने, हाँ। जब क्यों बिन अभिमान ने तजणो पड़्यो। वाह, वाह। बिन कहणो पड़्यो के म्हारे तो आ रहे। हाँ। क्योंकि बा शक्ति यान की मिलगी। जो। तोलादे राणी। हाँ। तो अभिमान छुड़ा दियो। वाह, वाह। और उन्हें मेवा नगर में, हाँ। रावल माल जी को रूपादे राणी ही। या। रावल माल जी को अभिमान छुड़ा दियो। जाओ। जेसळ तज्यो अभिमान। हाँ। दूजी करी कुछ बंदगी। या। राजा बलि दियो कुछ दान। दान। राजा बलि दान दियो क्यों? वाह, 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 वाह। फेर लार कोनी छोड़ी। हाँ। कुण? बूझबाळा। वाह, वाह। जब क्यों जी राजा बलि तो कोई दान देबाळो हो, शक्तिशाली हो। दे दियो। दे दियो। हाँ। लेकिन कोई कन खुद ही मांगर खाबाळो होवे बोर। हाँ, वो काई देवे। फेर बन जवाब दियो। या। दया धर्म का मूल है। मूल। पाप मूल अभिमान। या। ए साय रे। तुलसी दया न छोड़ियो जी, जब लग घट में प्राण। वाह भाई। भाई क्यों ही देबा ने नहीं हुए के? हाँ। अर बीकी आत्मा करे ना भाई, धर्म करा, दान करा। हाँ। तो दया राखणी। या। दया राखो, हाँ। तो ऑटोमेटिक धर्म होतो जासी। जासी। कुछ कथा थोड़ी घणी रूपादे जी की आपके सामने। हाँ। कथा बहुत लंबी है। या। थोड़ी घणी सुणा दो। जाओ। भगवान की दया सूं। हाँ। गढ़ गगन का या। उगम सिंह जी महाराज आ। जाओ। दोबेदारों मेघवाळ के रूपां देखे। हाँ। दोनों के एक ही घरूं महाराज आ जाओ। अर बाने दो सात उपदेश दिया। जाओ। और भगवान अलख साहिब की बाने भक्ति दी। अरे। रामदेव जी महाराज की। तो रूपांदे जी रावळमाल जी के साथ मेवा नगर में आ जावे। बा रूपांदे आबा लागी ने, जदे आपका पिताजी ने कियो, बिद्रा जी ने, हाँ। के पिताजी, बोले, हाँ बेटा। कियो मैं मेवा नगर में चली जाऊंली। हाँ। मारो लेख है। अरे। बिल्कुल जास्यूं। जास्यूं। लेकिन मारी एक मांग है। अरे रे। कियो बेटा, कांई मांग है? कियो एक तो मैं गंगाजळ घोड़ो लेऊंली। लेऊंली। और एक मारी पाडळ गाय है जकी लेऊंली। लेऊंली। एक गणेश मूर्ति लेऊंली। ओहो। कियो जा देस्यूं। तो कियो एक चीज और है। अरे। ए बेटा, ए तीनूं चीज थारी घर में है, मैं देबा ने तैयार हुगो। हाँ, और कांई लेई? अब और कांई रेगो? दंड आए जो मारे कने कोनी। कियो देखो, धूप ध्यान करे, हाँ। बाबा की भक्ति करे, अर मारी साथ साथ के मायने बाबा का नाम लेवे। लेवे। अर बी भगत को है धारू मेघवाळ नाम। नाम है। तो मारे वो बचपन को ही है भगत। अरे। अरे मांके दोनों के एक ही गुरु है। गुरु है। मैं बीने सागे लेर जाऊंली। बिद्रा जी कियो बेटा, कोई आइटम तो है कोनी जो बाजारूं खरीद ल्या दे दूं। अरे। अब वो धारू मेघवाळ बठे कियां जासी। हाँ, तो बक्सो तो है कोनी वो। कियो देणो पड़सी साय। तो बी वास्ते धारू मेघवाळ भी बठे मेवा नगर में चल्यो गयो। अरे। अर गांव के बारले बंडे झोपड़ी बांध ली। बांध ली, टिब्बा पर। अर रूपांदे जी रावळमाल जी के गढ़ में राजपाट करे। अरे। तो कांई गुरु महाराज देखा एक दिन विचार उपावे, अर कांई देखा वार्ता बणे। बणे है। भाई आजा सिमरिया से मारे भाई ये भवानी दुर्गा, वारी ये भवानी दुर्गा। आज्ञा दीजो ये माता ईश्वरी है, हे जी। आजा सिमरिया सूं ये मारे भाई ये भवानी दुर्गा। वारी ये भवानी दुर्गा, आज्ञा दीजो ये माता ईश्वरी रे, हे जी भाई जो। लुळक र लागूं थारे पांय ये भवानी दुर्गा। वारी ये भवानी दुर्गा। हिरदे पड़दा का ताळा खोल द्यो ये, हे जी। ओ लुळक र लागूं थारे पांय ओ भवानी दुर्गा, वारी ओ भवानी। राधा स्वामी, हिरदे पड़दा का ताळा। दाता बेगाराम जी आपके बीच में। आ भाई, हो गया, हो गया दूणा सूरबीर रे गुरुजी म्हारा। वारी ओ बाबा जी म्हारा। खांडे रे तंदूरो झोली खाक में रे, हे जी। आए हो गया, हो गया धूणा से वो, ओ भैरू जी म्हारा, वारी ओ बाबा जी म्हारा, कांधे तंदूरो झोली हाथ में रे, ए जी भाई जो। Hello, hello. इया, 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 इया। आ भाई, चाल्या चाल्या झीणी मजली, चाले गुरु जी म्हारा। वारी ओ बाबा जी म्हारा। मार्ग पकड़्यो रे मेवा शहर को रे, हे जी। आए चाल चाल्या जी, आ चाल चाल्या जी, वो चाल वो भैरू जी म्हारा, वारी ओ बाबा जी म्हारा, रस्तो पकड़्यो नी मेवा शहर को रे, हे जी भाई यो। इया, इया। आ भाई मीठो म्हारा गुरा पीरा को नाम रे गुरु जी म्हारा। वारी ओ बाबा जी म्हारा। हो साची सकलाई गरवा देवकी रे, हे जी। आए मीठो म्हारा अमर साहेब को नाम ओ भैरू जी म्हारा। बराबर। वारी ओ बाबा जी म्हारा। साची सगलाई ओ रामा पीर की रे, ए जी भाई जो। ओ जी करगी दुनिया में अमर नाविये रूपादे बाई। वारी ओ संतों की चेली। जग में रेगी है थारी वार्ता ये, हे जी। ओ करगी करगी दुनिया में नामी ओ रूपादे बाई। वारी ओ संतों की चेली। फुलड़ा कुमलाया रे दी वासना रे, ए जी भाई जो। ए जी जी। पहलो नाव भगवान को रियो। आज शारदा आज्या सिमरिया से म्हारे भाई। भाई। आज्ञा दीजो माता ईसरी। ईसरी। आज भवानी लुळकर लागूं थारे पांय। पांय। और म्हारा हिड़दा का ताळा खोल दियो। आज गुरुजी हो गया, हो गया धूणा से भीर। भीर। खांदे तंदूरो झोली खाक में। खाक में। महाराज, हाँ। खांदे चौतारो रख लियो है हेमजाली जी, हाँ। अरे। या भगवान जी रख बोले। अरे भाई। और झोली ले परी और वी में शंख पगलियां की जोड़ी माळा घाली। घाली। और बठूं रवाना होई गया। आज गुरुजी चाल्या झीणोड़ी मजली चाल। चाल। रस्तो पकड़्यो मेवा शहर को। शहर को। अरे साहेब रे। बोल तंदूरा अमर साहेब हर को नाम, मीठो भजन एक राजा राम को। राम को। आज रूपादे करगी धरती पर अमर नाम। रेगी दुनिया में थारी वार्ता। वार्ता। कांई गुरु महाराज मेवा नगर के गोर में पुग्या। पुग्या। महाराज के थोड़ी के मन में ये विचार आय गयो। आयो। के कांई ठा आपां सही चालां, कांई ठा गलत चालां। हाँ, म्हारी भूमिका तो नहीं हाँ के। जे हो तो आपां ने कोई मिल जावे। अरे। तो आपां कोई बीने रस्तो बूझ ल्यां। ल्यां। तो कांई तो महाराज विचार करे अर बन्नी के मायने बे गवाळिया गायां बाछां चराता गुरु महाराज ने मिले। मिले। तो देखो कांई वार्ता बणे। बणे साहब बणे। आ भाई, ए, सकर बूझां थाने बात रे गवाळिया बीरा। वारी ओ गवाळिया बीरा। केवे गुरुजी गवाळिया सांभळो रे हे जी। ओ, असकर पूछां बात रे गवाळिया बीरा, वारी ओ गवाळिया बीरा, केवे गुरुजी गवाळिया सांभळो रे, ए जी भाई जो। ए, कुण सी चरावो पाडळ गाय रे गवाळिया बीरा। वारी ओ गवाळिया बीरा। कुण का चरावो बालक बाछड़िया रे, हे जी भाई जियो। आ, कुण सी चरावो पाडळ गाय ओ गवाळिया बीरा, वारी ओ गवाळिया बीरा। कुण का चरावो बालक बाछड़ा रे, ए जी भाई जियो। वाह भाई। ए भाई रूपा की पाडळ गाय रे गुरुजी मारा। ओ रावळ माला का बालक बाछड़ा रे हे जी। आ भाई रे रूपा की ओ गाय ओ गुरुजी मारा, वारी ओ बाबा जी मारा, रावळ माला का बालक बाछड़ा ओ, ए जी भाई जो। ए, ओ, असकर बूझां थाने बात रे गवाळिया बीरा। ए रस्तो बता द्यो मेवा शेर को रे हे जी। आए असकर पूछां बात रे गवाळिया बीरा, वारी ओ गवाळिया बीरा, रस्तो मेवा शेर को रे, ए जी भाई जो। ढाई ढाई डांडी छोड़ रे गुरुजी मारा। वारी ओ बाबा जी मारा। जीवणो रस्तो रे मेवा शेर ने रे, ए जी। आए ढाई ढाई डांडी छोड़ रे गुरुजी मारा, वारी ओ बाबा जी मारा। जीवणो रस्तो रे मेवा रे वो, ए जी भाई जो। ओ जी मीठो मारा गुरां पीरां को नाम गुरुजी मारा। वारी ओ बाबा जी मारा। सांची सकलाई ओ गरबा देवकी रे, हे जी, जी ओ जी। आए मीठो मारो, आ मीठो रे मारो, अरे मीठो मारा। ज्यादा मीठो नहीं हो जाए। ओ नाम ओ गुरुजी मारा, वारी ओ बाबा जी। ओहो, सांची सकलाई ओ गरबा देवकी रे, हे जी, जी ओ जी। भाई, ज्यादा मीठो नुकसान कर दे। हाँ, शुरू हो जाए। बने रहो, बने रहो। भगवान को रियो। हाँ, तो यान कियो है? हाँ। आज गवाळिया हंसकर बूझां थाने बात। और केवे गुरुजी, गवाळिया सांभळो। ए गवाळिया। हाँ। थे कुण की चरावो पाडळ गाय? बाबा, बाबा। अरे कुण का चरावो हो कियो बाछड़ा? बाछड़ा। बे महाराज कांई बी गाय ने जाणगा। अच्छा। कियो आ गाय तो रूपांदे आळी है। यही है। ओळख ली महाराज। हाँ। तो कियो महाराज? हाँ। हमारी गौ माता है जकी तो बाई रूपांदे जी की है। अरे, अरे। अरे बाछड़ा है ने जका रावळ माल जी का है। हाँ, पक्का है राजा साहब। वाह भाई गवाळिया, बढ़िया काम करियो। अरे। म्हाने कियो मेवा नगर में जाणू है। अरे। जको सीधो रस्तो है जको म्हाने बताई द्यो। तो महाराज, डायोड़ो मार्ग छोड़ रे गुरुजी म्हारा, अर जीवणो जावेलो मेवा शहर ने। शहर ने, रे साय रे। बोल तंदूराम साहेब को नाम और मीठो भजन राजा राम को। राम को। भगवान की कृपा से गुरु महाराज ने बताता टेम लागी। लागी है। और मेवा नगर में जाता कोई टाइम कोनी लागी। लागी। अरे सा। सारे यो जको टपाटप आपका मेवा नगर में पूग गया। गांव में बढ़िया महाराज विचार करियो के आपां चालस्यां रूपांदे के तो आपणी आगमान कोनी वेलो, क्योंकि वो राजा है। अरे राजा के कांई, राजा को तप रेवे। बिना समझ बीने आदमी कांई है, दिखते हुए ही आपने आंधो खुआ ले। अरे, अरे, अरे साहब। अरे वो ही एकर कोनी। आ चार बार खुआवे। आंधो खुआ ले, क्योंकि बुद्धि के बिना। किया? हाँ। के एक तो परिवार दे दे भगवान। हाँ, बड़ो। तो परिवार के मायने हाँ। वो कोई ने धारे कोनी। हाँ, फैमिली बड़ी रेवे बीकी। बिन ठा रेवे। हाँ। भाई, आपां ने एक ने कोई छेड़ी ने, हाँ। जो 50 आदमी आ जाई बाहर। या। जब बीके वो जोम रेवे। या। जब बीको वो नयो नाम केबा लाग जावे के कांई यार परिवार मांदो हो रियो है। हाँ, या। तो कह दियो के आंधो। जाओ। एक करे। दूसरी बार। हाँ। सुख संपत्ति दे दे, लक्ष्मी घणी हो जावे। ए मोड्या। अरे बिने केवट वो नहीं जाणे ने। हाँ। ए यार, पिसा घणा ही कोनी हो, काम चलावां। हाँ। जरा तो बीने आंधो कोनी के। बाबा। अरे बात बात पर काढे नहीं यान। हाँ। के म्हारे पिसा की कमी कोनी। हाँ। पिसा की कमी कोनी म्हारे। जरा बिने केवे के यार कांई पिसा मांदो हो रिया, देखिया कोनी। हाँ। दो बार। अच्छा। तीसरा। हाँ। कि तीन अवस्था दिखती है। या। एक तो बालपणु। अच्छा। एक जवानपणु। या। और एक वो बुढ़ापो है ने। ओ घाले फोड़ा। ए तीन अवस्था दिखती है। या। एक अवस्था गर्भवास की हुए। जाओ। अवस्था तो चार है, या, पण दिखती अवस्था तीन है। तीन है। तो इके मायने बचपन के मायने तो देखो कोई ठा कोनी पड़े। या। वो तो खेलबा कूदबा में चल्यो जाए। जावे। पछे आवे वो जवानपण आलो। या। जवानपण आलो आवे ने। हाँ। जब वो तो रहे 25 साल को। या। अर चढ़तो खून रेवे। या। अरे म्हारो साथी भगवान जी का साथी मिल जावे ने। हाँ। यार के कांई छेड़ा करे ने बावां ऊंची छोड़ दूंगी। हाँ, बॉडी दिखावे कोरी। उतार दूंला थारो नशो के। या। जब बिने केवे यार कांई जोबन मांदो हो रे यार, तड़के बुढ़ापो आ जाई यार। हाँ, माली ना। तो बिने समझ कांई है, तीन बारी आंधो कुआ ले। जय हो। दिखते हुए ही। वाह, वाह। तो राजा, हाँ। या कोई एमएलए, हाँ। या कोई सरपंच वे, या। अगर केवट बनी जाणे ने, या। तो अभिमान रेवे। या। और जका समझ्या है, बाबा। जका कांई केवे कि भाई मैं तो क्यूं ही कोनी, आपको ही दास हूँ। जय हो। हैं? मैं तो आपके ही वास्ते हूँ, सेवा के लिए हूँ। बाबा, बाबा। तो भाई एक समझ की बात है। या। गुरु महाराज सोच्यो वो राजा अनाड़ी है। या। आपां बठे चालस्यां, हाँ। तो वो आपणो मान खराब कर देई। वो इंसल्ट कर सके आपणी। आपां कुण के चालां? या। बी दारू के चालो। बी दारू के चालो आपणे तो। अर बीका ही आपां घर बूझो। या। तो कांई देखो पणियारियां ने बे गुरु महाराज बूझे। हाँ। अर कांई पणियारियां बतावे अर कांई बातां बणे। या, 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 या। वाह भाई। अरे। हाँ। ओ हंस कर बूझां थने बात ये पणियारियां बेना। वा री ओ पणियारी बेना। केवे गुरुजी बाई म्हारी सांभळो ये, ए जी, जी ओ जी। हाँ जी। बात ओ पणियारी बेना, वा री ओ पणियारी बेना। घर तो बताओ दारू मेक जावो, ए जी भाई जो। वाह भाई। ए बता। हाँ। दारू तो कहीजे दोय अर चार रे गुरुजी म्हारा। अरे बाबा जी म्हारा। ए कुण सा दारू के जावोला पावणा रे, ओ जी, जी, ओ जी। वा री ओ गुरुजी म्हारा, कुण सा दारू के जास्यो पावणा ओ, ए भाई जो। ओ जी, और दारू सही कोनी, कामिये पणियारियां बेना। वा री ओ पणियारियां बेना। ओ ये वो भाई ये रूपा ने दियो दायज ये, ए जी। वाह, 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 वाह। है जी। बहन रो नाम भगवान कोई। हाँ, भगवान की दया सूं केवे। हाँ। आज पणियारियां हंसकर बूझां म्हे थाने बात। और म्हाने घर बता द्यो धारू में का। ए पणियारियां कियो, गांव में एक धारू है। अरे, अरे। बी धारू के म्हाने जाणू है। पणियारियां जाण गी, कियो आपणे पूरा गांव में फिर जावे एक। अरे। तो धारू नाम को मिले ही कोनी, वो एक ही है। अरे साहब। अर बीके गुरु महाराज जासी। अरे। तो बिल्कुल दुख पासी। अरे, अरे। हाँ, आपणो फर्ज है, आपां आने बी घरूं टाळ द्यां के। अरे। चोखो रे। तो महाराज, कियो धारू कहीजे दो अर चार, अर कस्या धारू के जावोला थे पावणा? पावणा गेस्ट। तो महाराज, ये धारू धारू करियो तो वे कोनी, नरा ही है कियो अठे। भोळा फिरे धारू। पणियारियां सोच्यो, नाम पतो तो जाणे कोनी। अरे, अरे। इयां कियो, ए बठे पूगे कोनी। हाँ। अब गुरु महाराज केवे, कियो पणियारियां, भले ही थांके तो कत्ता ही हुला धारू। अरे। म्हे तो कोई के कोनी जावां, म्हे तो बीके जावां जको वो बाई रूपा के डाई जमायो है के। बीके जावां। पणियारियां सोच्यो, अब तो चिकावां तो काई चिकावां। हाँ। ए तो घर तक नाव तो काई तो बता दियो। जाओ। पणियारियां। हाँ। भाभी कन देखे, भाभी कन देखे। जाओ। अरे आपसरी में ऐसे। ऐसे भाभी का काई करी जा रे। गुरु महाराज कियो, कियो थे तो थांकी ऐसी तमाशा में लाग री हो और मैं थांका जवाब ने उडीकूं। अरे। घर बताओ मने। हाँ, जल्दी। कियो महाराज, घर काई बतावां, मैं तो खुद ही चक्कर में पड़गी कियो। तो काई चक्कर में पड़गी? हाँ। कियो म्हे इयां सोचां भाई थे काती जावो हो बीके। हाँ, दुख पास्यो। काई काम जावो हो? हाँ, काई देख जावो? ए कियो वो म्हाके चेलो है। या। तो महाराज चेलो है जको तो कियो वो तो अब बणीजगो जो बणीजगो। हाँ। जीवो जते रही वो तो। हाँ, भले फोड़ा क्यों घालो बीने? हैं? हाँ। पण बठे जाबा हूँ थोड़ी वे ज्यादा। हाँ। मत जाओ कियो। या। कियो क्यों? हाँ। कियो वो परेशानी में है बाहर। हाँ, या। वो देखो, अठे आयो ने, जणा वो कियो वो गरीब आदमी है। हाँ, बीपीएल में ही है वो, बीपीएल में। बीको तो कोई तमाश थी लोग ही काम चलावे। या। खाबा पीबा को है, कोई पेरबा ओढ़बा को है। हाँ। लेकिन सम्मान कोनी। हाँ। जणा। हाँ। भगवान की दया सूं। जाओ। गुरु महाराज कियो। हाँ। वो गरीब है तो है। हाँ। पण म्हे तो कियो बीके जावां। हाँ, मैं मिलस्यां बीऊं। अब भगवान की दया सूं गुरु महाराज। हाँ। जाबा ने रवाना होगा। या। बे पणियारियां केवे। अच्छा। म्हाका केबा हूँ थे। हाँ। बी रूपादे जी के चालो। या। जको चोखा तो दूधा हूँ पाँव धोसी। हाँ, चोखा चावल घाली। अर हरिया मूंगा की दाल घालसी। हाँ, पूछो मत। गुरु महाराज कियो, साधु भूखा भाव का। हाँ। अर भोजन का भूखा नाई। नाई। जका भोजन का भूखा हुवे, बे साधु ही नाई। नाई, सती। हाँ। हाँ। साधु। हाँ। तो कियो? या। म्हाने देख कोई जीमबा और भी मतलब कोनी। हाँ। तो बे पणियारियां काई बीका घर बतावे। हाँ। और काई वार्ता बणे। बणे है। जाणी दे सा। सामू कहीजे रामा कंवर को थान गुरुजी म्हारा। वारी वो बाबा जी म्हारा। धजा फरूके धारू के पारणे रे ओ जी। ओ सामू कहीजे रामा थान ओ गुरुजी म्हारा। वारी वो बाबा जी म्हारा। धजा वो फरूके मान में वो ए भाई जो। वारी वारी। ए जी है। हाँ भाई। ओ पूग्या पूग्या धारू के दरबार रे गुरुजी वो म्हारा। वारी वो बाबा जी म्हारा। देय परकमा पावां लाग्या रे ओ जी। हाँ भाई, पूग्या पूग्या धारू के दरबार वो गुरुजी म्हारा, वारी वो बाबा जी म्हारा, देई परकमा लाग्या वो, ए भाई। बाबा जी। इया। बाबा। जय हो। आ भाई, लुळक'र लाग्यो गुरां के पाये धारूड़ो बीरो। वारी ओ धारूड़ो बीरो। देय परकमा पावां लाग्यो रे ओ जी। ओ लुळक'र लाग्यो पावो धारूड़ो बीरो। वारी रे धारूड़ो बीरो। देय परकमा पावां लाग्यो रे। ए जी भाई जो। जय हो। या। ए जी धन वो घड़ी रे धन भागे गुरुजी वो म्हारा। वारी वो बाबा जी म्हारा। सोना की सोलिया में सुरजी उगियो रे ए जी। ओ धन घड़ी धन भागे गुरुजी म्हारा। वारी वो बाबा जी म्हारा। सोना की सलिया में हो। उगियो रे, ए जी भाई जो। ए, ओ करगी दुनिया में अमर नामी है रूपा दे भाई। वारी वो साधु जी। फुलड़ा कमलाया रे की वासना ये ओ जी। करगी करगी दुनिया में नामी ओ रूपा दे भाई। वारी ओ संतों की चेली, फुलड़ा कुमलाया रे की वासना ओ, ए भाई जो। हाँ भाई, ए जी जी। बहन रो नाम भगवान कोई रियो। वाह, वाह। हाँ, तो भगवान की दया सूं पणिया रखे जद महाराज जाओ। हाँ। और घर तो क्यों बतावा की जरूरत ही कोनी। या। धोली धजा। हाँ। वो चाहे पुरानी, या। पण बी घर में ला दी। वाह, वाह। और रामदेव जी महाराज की सेवा करे क्यों वो? या। गुरु महाराज क्यों बस बी कहीं जाणू है माने। या। आज गुरुजी पूग्या पूग्या धारू के दरबार। जाओ। अलख जगायो धारू के बारणे। या। अरे रे साए रे। अलख की आवाज गई। हाँ। धारू मन में विचार करियो। अरे। कि आज तो कोई चोखो सुरजी है, तो कोई संत महात्मा का दर्शन हुई। अरे, उसी, उसी। धारू दौड़ने बारे आयो। दीदार देखियो तो सेम आपका सेम गुरु महाराज ऊभा। अरे सा, अरे सा। गुरु महाराज का दर्शन करया और झट कसी न पावां लाग्यो। ए महाराज, धन घड़ी धन भाग है म्हारो। अर आज तो कोई सुरजी सोना कोई हो गयो क्यों? ए चोखो काम हुए के जरा आ ओपमा लाग जाए सुरजी के। अरे। और वो तो है ज कोई है सदाळो। हाँ। ए थोड़ो माड़ो काम हो जावे ना जीव पर, जे के भाई आज तो सुरजी खराब हो गयो के। हाँ। धन घड़ी धन भाग, आज गुरु महाराज आया म्हारे पावणा। तो गुरु महाराज की पगचंपी करे। अरे साईं। अर हुई जसी बहू बंदगी करी। करी है, पूरी करी वो तो हुई जसी बनी। गुरु महाराज सोच्यो, क्यों तो सुणे ही कोनी। दारू ने क्यों, दारू रे दारू। बाबा। क्यों हाँ महाराज। हाँ। क्यों म्हारी एक बात सुण क्यों। अच्छा। अरे भगवान, वो दारू मन में विचार करियो। हाँ। क्यों गुरु महाराज की सुणी ने। अच्छा। अर क्यों आपणा भाव मंदा हुया ने। वाह वाह। क्योंकि क्यों न क्यों खर्चो बताई देसी। क्यों गुरु महाराज, जब थाकी तो रोज का ही सुणां, क्यों आज तो म्हारने सेवा ही करबा दो। क्यों नहीं, रुक रुक, क्यों। हाँ। सुण क्यों एक बात। तो गुरु महाराज कहवे, हाँ। अरे काई वो दारू सुणे। अरे। और काई आगे की देखा वार्ता। बणे। बाहर क्यों देखो साहब। बीज रे थावर केरो, बार रे दारूड़ा बीरा। वारी रे दारूड़ा बीरा। जमलो जगा श्यारा मा नींद कोरे, ए जी, जी। वारी रे दारूड़ा बीरा। कोनी खाबा ने घर में धान रे गुरुजी म्हारा। वारी ओ बाबा जी म्हारा। कासू जमलो रे धणी को जागसी रे, ओ जी, जी, ओ जी। वारी ओ गुरुजी म्हारा, कासे जमलो धणी को जागसी वो, हे भाई, ओ, हे। ए रामा धणी नहीं दे राख रे दारू म्हारा बीरा। वारी रे दारूड़ा। ओहो, कोई पूरे लो माळो सायबो रे, ओ जी भाई जी, ओ जी। ओ रामा धणी नहीं दे राख रे दारूड़ा बीरा, वारी रे दारूड़ा बीरा, कोई पूरे लो मारो सायबो रे, ए भाई जो। ओ जी मीठो मारा गुरा पीरा को नाम रे गुरुजी वो मारा। वारी ओ बाबा जी मारा। आ साची रे सकलाई रामा पीर की रे, ए जी, जी, ओ जी। वारी ओ गुरुजी मारा, साची सकलाई रामा पीर की रे। ए, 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 जी। आहा, भला नाम भगवान को। वाह, वाह। हाँ सा, एम क्यों है? अरे दारू, आज कियो दूज है रामदेव जी महाराज की, बढ़िया दिन है कियो। दारू क्यों है तो दूज तीज रे तो आसी तो अबे। अरे। राती रेवे है तो। हाँ। अरे बढ़िया है क्यों चोखो है तो। हाँ, आनी चाहिए। क्यों दारू यार, सुण तो सरी हूँ। हाँ, बात कट मत कर यार। अरे बीज थावर केरो बार। हाँ। अरे आज जम्मू जगास्या रामा पीर को। पीर को। दारू क्यों महाराज? हाँ। जणा बढ़िया है जी, क्यों कुण कहे क्यों आज? हाँ, तो सुणबा चाला। अरे क्यों कुण कहे काई, अठे ही जगास्या थारे ही। अरे ही पोड़नी। जब दारू के बात समझ में आई। हाँ। क्यों होगी की रे? हाँ। करने कोनी अकन को बीज, नान्यू के लाखा तीज। वाह, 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 वाह। महाराज। हाँ। मैं तो एक काम सो की चलाऊं क्यों मारो? इया, इया। के जाणो जी की बात कोनी क्यों? कोनी, बीपीएल में हूँ बात। मन मारो घणो ही है। हाँ। आपकी बात मन बहुत बढ़िया लगी है। जाओ, जाओ। मैं ये चाहूँ भाई, आपने जागणू लागे, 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 पण लाग्यो ही कोनी। हाँ। अर अभी कोन लागे क्यों महाराज, मैं तो ल्यातो ल्यातो उधारो आगतो हो गयो। अरे। धंधो कमाई चाले कोनी। या। पाछा दिरीज्या कोई नहीं। जद गुरु महाराज क्यों दारू। हाँ। अब देख, दिन सगळा एकसार कोन रिया करे। अरे। और टाइम घड़ी पुळ एकसार कोन रेवे, समय एकसार कोन रेवे। अरे। अत्ता दिन वाली बात कोनी है। जाओ। जी है। आज क्यों कोई यान को दिन है। दिन। जो तन नहीं देबालो दे देसी। ए, जाता ही। थाने आज बहुत बढ़िया दिन है, क्यों तू हिम्मत राख। तने उडीका दारू। हैं? हाँ। तो दारू ने हिम्मत बंधाई। या। दारू के बात समझ में आई। बैठी फिट। क्यों हाँ, काई ठा दे ही दे, कोई नयो बोरो भी दे दे। हाँ। ठीक है महाराज, क्यों मारो तो कोशिश है। बाबा। गांव में चल्यो जास्यूं। जाओ। अरे कोई सौदो सामान क्यों ले राजे हूँ दे दे तो। या। अरे साय, अरे। अरे दारूड़ा, रामसा पीर ने हिरदे राख। अरे बोई पूरेलो मारो साहिबो। साहिबो। जाओ। तन सब नट जासी के। हाँ। तो क्यों वो बाबो को नटे तन। वाह, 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 वाह। वो बेड़ो पार करसी तारो। या। बोल तंदूरा अमर साहेब हर को नाम, मीठो भजन एक राजा राम को। जाओ, जाओ। आज रूपंदे करगी दुनिया में अमर नाम। या। फुलड़ा कुमलाया रे की वासना। वासना, रे साय रे। बोलो अजमल घर अवतार की जय हो।